बोलिए गोगा जी महाराज की जय हो। प्यारे सज्जनों, एक समय गोगो जी महाराज और पाबू जी पुष्कर राज नहान करने के लिए जावे और बठे आप सभी के मायने चौपड़ पासा को खेल मांड्यो। तो पाबू जी महाराज गोगे जी ने देख्यो, बोल्या कि महाराज, आपां चौपड़ तो खेलां, इरी शर्त कांई है? गोगो जी देखे, बोल्या, महाराज बोलो। कि शर्त आ ई है कि म्हे हार जावां तो म्हारी बाई परणा देवां और थे हार जाओ तो आधो राज ले लेवां। अब चौपड़ पासा रे मायने गोगो जी महाराज बाजी जीत गया और पाबू जी हार गया। तो हार करके और केलम देणी करके पाबू जी कोळीमल चला जाए और गोगो जी महाराज ददरेवा आ जाए। आकर के और रिश्तो पक्को करने के लिए गोगो जी महाराज कोळीमल जावे और घोड़े पर जीन मांड करके विदा होने की तैयारी करे, जद माता पूछना करे और कांई आपने राम सभा सुणे, कई वार्ता बण जाए। लगा दो कहें जान जी महाराज। अरे सांवर राणे मांडो रे घोड़े पर रे, जीन भैया मांडे रे घोड़े पर रे, जीन। हे घोड़ो रे सिणगार रे जायर न्यो, हे न्यो लिखो रे, हाँ। मांडो रे घोड़े पर रे, जीन जोड़े, ओ मांडो रे घोड़े पर रे, जीन। घोड़ो सिणगार रे जायरियो, ए न्यो लिखो रे, हाँ। और लीलागर की जड़ दी लाला से रे लगाम भाई, जड़ दी लाला से रे लगाम। ए पीठो बगड़ियो जगे हे मोतिया रे, हाँ। अरे लालड़े री रे लाला से जड़ दी रे लगाम जाया, ओ लाला से जड़ दी रे लगाम। ए पीठो रे जड़ियो जगे मोतिया रे, हाँ। अरे लीलागर के गले घाली घूघर रे माल भारी, गले घाली घूघर रे माल। हे हीरा से जड़ियो घोड़ालो हे ताजणो रे, हाँ। अरे वो लीलड़े री रे लाला से जड़ दी रे लगाम मिया, ओ लाला से जड़ दी रे लगाम। ए पीठो बिरो जड़ियो रे जगे मोतिया रे, हाँ। और पीर जी की पूजे बाछल दे रे माज भाजी, पूजे बाछल दे रे माए। हे सिद्धन सिणगारो रे घोड़ो न्यो, हे न्यो लिखो रे, हाँ। अरे पीर जी ने रे यस बूझे बाछल रे माया, ओ यस बूझे बाछल रे माए। ए सिणगारो रे घोड़ो न्यो, ए न्यो लिखो रे, हाँ। अब माई मेरी जावां ये तलवड़ के रे देश में तो जावां रे तलवड़। छोड़ कर देश। कोई बूढ़े ठाकर के केलम ला, हे लाडली रे, हाँ। अरे माता मेरे जावां तलवट के ये देश माता, ओ जाए तलवट के ये देश। हाँ, बूढ़े रे बताइए केलम ला, ए लाडली रे, हाँ। और लाल मेरा सुण ले मनड़ेरी रे, बात मेरी सुण ले मनड़ेरी रे बात। कोई बोले रे माता थाने के केवे रे, हाँ। मेरा सुण ले मनड़ेरी रे बात बेटा, ओ सुण ले मनड़ेरी रे बात। बोलगी रे माता रा मन के केवे रे, हाँ। अरे खारी खाबड़ में कुण तो कहीजे राणो राव बेटा, कुण तो कहीजे राणो राव। हे कुण तो खाबड़ की भूमि भोगवे रे, हाँ। अरे खाबड़ में कुण कहीजे सिरदार यो तो, कुण कहीजे सिरदार। ए कुण कहीजे भूमि भोगणो रे, हाँ। और खारी खाबड़ में बूढ़ो कहीजे सिरदार माता, बूढ़ो रे कहीजे सिरदार रे। दुखी बाबू भलड़ रे कहीजे भोमियो रे, हाँ। अरे खारी खाबड़ में, खारी खाबड़ में कहीजे बूढ़ो जी रे, राव यो तो कहीजे बूढ़ो जी रे राव। बाबू रे भलाड़ो कहीजे भोमियो रे, हाँ। अरे इण दुनिया में रे, इण दुनिया में, इण दुनिया में हंस हंस मीठो रे बोल भाई, हंस हंस मीठो रे बोल। ए बोले भलाई रे थोड़ो जी, हे जीवणो रे, हाँ। अरे दुनिया में हंस हंस मीठो रे बोल भैया, हंस हंस मीठो रे बोल। ए बोले भलाई रे थोड़ो जी, ए जीवणो रे, हाँ। बोलिए गोगो जी महाराज की जय हो। तो राव गोगे जी ने माता बाछल से पूछना करी कि आज आप असवार होकर के सिद्ध ने जा रहा हो। हाँ, हाँ। गोगो जी ने कहा, बोला, राजमाता, आज मैं खारी खाबड़ जाऊं कि एक टाइम बाबूजी और मैं पुष्कर राज गया, चौपड़ पासा खेला, बांरे मायने के म्हारी एक शर्त रखेड़ी, तो बे चौपड़ के मायने बाबूजी हार गया और म्हारा दाव सही पड़ गया, तो बांके आपकी लड़की देणी पड़ी, ईं वास्ते मैं बठे जा रहा हूँ। लाने जाऊं। हाँ, हाँ। तो बेटा खाबड़ के मायने और खाबड़ को राजवी कुण है और कुण बांगा मतलब भाई बंदा परिवार कितो बड़ो है? आदमी कितना है? हाँ। तो कहे, जाया मेरा, कुण तो खाबड़ में कहीजे राव, कुण कहीजे खाबड़ को भोमियो। भोमियो। अरे। माता म्हारी बूढ़ो जी कहीजे बठे राणो राव, पाबू भाल्याणो कहीजे भोमियो। भोमियो। बाबा। अब कहे माता आप सीख दे दो ताकि मैं जाऊं। तो माता से लेके आशीष और गोगो जी महाराज रवाना हो जावे। जगह दो। अरे दड़बड़ दड़बड़ दियो रे लीले नहीं रे छेड़। अरे गड़बड़ दड़बड़ ओ दियो रे घोड़े नहीं रे छेड़। हाँ, दिनड़ो ऊगयो बूढ़े री कोट रे, हाँ। दड़बड़ दड़बड़ दियो रे घोड़े ने रे छेड़। दड़बड़ दड़बड़ ओ दियो रे घोड़े ने रे छेड़। हाँ, दिनड़ो ऊगयो बूढ़े री कोट रे, हाँ। हरी बोले गोगो जी, सुण ले पोळी का रे बात। बोले गोगो जी, ओ सुण ले पोळी का रे बात। एक बचन मेरो सांभळो रे, हाँ। गोगो जी रे, बोल रे पोळी ने रे बात, गोगो धर्मी, ओ बोले पोळी ने रे बात। ओ एक बचन रे मेरो सांभळो रे, हाँ। अभी राज पोळी ओ खोलो पोळ्यां का रे किवाड़, राज पोळी खोलो पोळ्यां का रे किवाड़। हे दूर तो देसां रे ओटिया रे, हाँ। अरे पोळी रा खोलो सजर किवाड़, ओटी मारू रे। ओ खोलो पोळ्यां रा किवाड़। हाँ, दूर देसां को रे कोई आय गयो रे, हाँ। अरे पोळीड़े को कुण सो कहीजे रे गाम, ओटीड़े रो ओ कुण सो कहीजे रे गाम। कुण से राजा रा कीजो लाडला रे, हाँ। अरे ओटीड़े रो कुण सो कहीजे रे गाम। ओटीड़े रो ओ कुण सो कहीजे रे गाम। हाँ, कुण से जगह रो ओटीड़े राड रे, हाँ। पोळी करे ओ सामेर केरा ऐसवार, ओ पोळी रे ओ सामेर केरा ऐसवार। अरे बोले हो राजा जेवर का कहीजां लाडला रे, हाँ। अरे पोळी वीरा राजा संजारा रे वीर, ओटी वीरा सामेर केरा ऐसवार। हाँ, माता बचन का कमला लाडला रे, हाँ। राज पोळी खोलां पोळ्यां रा रे किवाड़, राज पोळी रे खोलां पोळ्यां रा रे। घर ने बैठणा रे। राज पोळी खोल्या सेज किवाड़, राज पोळी ओ खोल्या सेज किवाड़। ऊंचा दिया हरि ने बैठणा रे। हाँ। और इण दुनिया में रे हंस हंस मीठो रेवो, हर इण दुनिया में हंस हंस मीठो रेवो ले। हे, हे, ओ बोले भले रे थोड़ो जीवणो रे। हाँ। इण दुनिया में हंस हंस मीठो रेवो, बोले इण दुनिया में ओ हंस हंस मीठो रेवो ले। हाँ, बोले भलाई रे थोड़ो जीवणो रे। हाँ। बोलिए गोगो जी महाराज की जय हो। गोगो जी महाराज खारी खाबड़ में पहुंच जावे और पो पाटन ते मेन गेट के आगे जाकर के घोड़ो ढाबे। पुलिस से कहे, भाई, ए थारे गढ़ां रा किवाड़ खोलो और म्हे आपरे अठे मेहमान आया। पोळी देख के बोले, महाराज, आपरो किसो गांव है, कुण से राजा का आप राजकुमार हो? किरा बेटा हो? हाँ, हाँ। गोगो जी देख के बोले, भाई, म्हारो गांव है सामर और राजा जेवर सिंह का राजकुमार हां। तो पोळी कांई काम करे, अच्छो आदर भाव दिए और बढ़िया सेवा करी। अब भोर होते ही और गोगो जी महाराज पाबूजी ने और सरदार ने कह लियो, महाराज, ज्यादा मांग समय नहीं है, जो आपणी शर्त है वा शर्त पूरी कर दो। कर दो। बाबा। बीर कर दो रो, लेण आया। नहीं, यो इयां बीर के कर दे। ठहरो, ठहरो। हाँ। अब झीणी जाओ जम दीनी रे गैवाड़ा रे ढाल भाइया, दीनी रे राठौड़ा रे ढाल। ए बेटी रे मांगे गोगो रा, हे राजवीर, हाँ। अरे केलम बाई का पूछो नी मायर रे बाप भाई, पूछो नी मायर रे बाप। तोई बूझो रे केलम के काके भा, हे भाइयां रे, हाँ। केलम दे रे बूझो रे मायर रे बाप जाणे, ओ बूझो रे मायर रे बाप। और वीर बूझो रे काके भा, ए भाइयां। करो भाई रोना है ना भरे रे, हाँ। अरे म्हारी केलम ही डर चपले री डाल, ओ ही डर चपले री डाल। तो ही गोगो जी कहीजे बुढ़ाड़ो, ए डोकरा रे, हाँ। अरे वो म्हारी केलम ही रे पिलूरी रे डाल, या तो वही रे पिलूरी रे डाल। गोगो जी कहीजे बुढ़ाड़ो, ए डोकरा रे। अरे राज राणो चढ़ गयो ढलतोड़ी रे, रात यो तो चढ़ गयो ढलतोड़ी रे रात। मुखी दिनड़ो उगायो झिमर की को, हे कोटड़ा रे, हाँ। राज राणो वो चढ़ गयो ढलतोड़ी रे, रात यो तो वो चढ़ गयो ढलतोड़ी रे रात। हाँ, दिनड़ो उगायो झिमर जी को, ए कोटड़ा रे, हाँ। अरे गोगे जी की बूझे रे बाछल रे माय, ओ बूझे बाछल रे माय। ए किसड़ो कहे रो तेरो सा, ए सासरो रे, हाँ। अरे गोगे जी, ऐसे बाछल रे माय या तो, वो ऐसे बूझे बाछल माय। किसो कहे रो रे बेटा सा, हे सासरो रे, हाँ। तो ही माई मेरी, ओ ना म्हाने दिया है आदर भाव माता, नहीं म्हाने दिया रे आदर भाव। ओहो, बूढ़ा का दिया म्हाने यो, हे ओळमा रे, हाँ। राज माता नहीं म्हाने दिया आदर भाव माता, ओ नहीं म्हाने दिया आदर भाव। अरे वो म्हाने ये बताया बुढ़ाड़ो, ए डोकरा रे, हाँ। अरे बेटा मेरा, तेरे आंगण कहीजे बिसड़े री रे बेल बेटा, कहीजे बिसड़ाड़ी रे बेल। तो ही जाए जगाणो पद्माना के नागणी रे, हाँ। तेरे आंगण कहीजे बिसड़ाड़ी रे बेल जाणे, ओ कहीजे बिसड़ाड़ी रे बेल। ओ जाए जगाणो रे पद्माना, ए नागणी रे, हाँ। अभी लाल मेरा आवे रे सावण की रे तीज बेटा, आवे रे सावण की रे तीज। तो ही रमण खेलण ने केलम नी, के नीसर रे, हाँ। बेटा, आवे रे सावणी। हंस हंस मीठो रे बोले, हंस।